बाकी बा, रामराज के झांकी बा, काशी मथुरा बाकी बा, गोरखपुर में खून से रंगल गोतर पूरा खाकी का बा, यूपी में का बा, जय श्री राम के जाप बा और सगरों बैठल खाप बा, जय श्री राम के जाप बा और सगरों बैठल खाप बा, मंदिर मस्जिद में ठानल गई रार बा, अरे का बा, यूपी में का बा, जिंदगी झंड बा खत्म रोजे गया का हाथ रख देना जो हद लड़की के परिवार बा, अरे का बा, यूपी में का बा, कोरोना से लाखन मर गईले, लाशन से गंगा भर गईले, कोरोना से लाखन मर गईले, लाशन से गंगा भर गईले, टिकठी का फनो से कुकुर बिला बा है बाबा, यूपी में का बा, मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा, मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा, किसानन के छाती पे रंगत मोटर कार बा, ए चौकीदार बोल के जिम्मेदार यूपी में का बा, रामराज के झांकी बा, काशी मथुरा बाकी बा, रामराज के झांकी बा, काशी मथुरा बिहार में जब से ये गाना आया है भाजपा आईटी सेल लगातार इनको ट्रोल कर रहा है। चलो हमारी पार्टी वाले बज दिया, चलो धन्यवाद से बजवा दिया। ए अपना गाना बजाओ, 10 मार्च को आ रहे हैं।